72 सालों में मरे हैं, कत्ल हुए हैं, शहीद हुए हैं, घर लुटा है, जायदादें लूटी हैं। अगर दुनिया भर का कोई जुल्म हुआ है उन पर हुआ है जिन्होंने ये मुल्क बनाया था, जिन्होंने ये मुल्क बनाया था। इस मुल्क के बुनियादों में जिनके आबाओ अजदाद का खून है, 72 सालों में इंतकाम लिया गया, उनसे लिया गया। 72 सालों में हमने किसी काफिर पर हाथ नहीं डाला। हाथ डाला है हमने मस्जिद पर डाला है, हमारा हाथ डाला है मदरसे पर डाला है। हमारे हाथ पहुंचे हैं तो मौलवी के गिरेबान तक पहुंचे हैं। हमारे हाथ उठे हैं तो तालिब इल्म जिसके हाथ में मेरा रब का ये मुबारक कुरान होता है, हमने उन हाथों को काटा है। सड़कों पर, चौराहों पर, नदियों में, नालों में, रास्तों में, मस्जिद से बाहर जब भी किसी का नाजायज खून बहाया गया है, ये वो लोग थे जो मोमिन थे, जो मुसलमान थे। अब मुल्क में दो चीजें वो काबिल सजा ठहरी हैं, वो काबिल इंतकाम ठहरी हैं। मुल्क के साथ वफादार रहना, अब ये वफादारी ये अब जुर्म बन गया है। इस्लाम के साथ वफादारी ये जुर्म बन गया है। 72 सालों में तारीख का एक तालिब इल्म जब भी मैं देखता हूं, मुझे हमेशा वही लोग जो मुल्क के वफादार थे, जो इस्लाम के वफादार थे, उनका खून मुझे बहता हुआ नजर आया। और कहां कहां नहीं बहाया गया, किस किस ने नहीं बहाया। और फिर फर्क, मुझे कॉलेज में पढ़ने वाले तलबा वो भी मेरे बच्चे हैं, वो भी मेरे भाई हैं। यूनिवर्सिटियों में पढ़ने वाले वो भी मेरे कौम की औलाद, वो भी मेरे बच्चे हैं। स्कूल में पढ़ने वाले वो भी मेरे बच्चे हैं। मदारिस में पढ़ने वाले वो भी मेरे बच्चे हैं। जिस तरह मैं सबको एक नज़र से देखता हूं, मैं यही चाहता हूं कि रियासत भी सबको एक नज़र से देखे। क्या वजह है? उनके लिए आपकी नज़र अलग होती है, इनके लिए आपकी नज़र अलग होती है। उन पर कुछ खराश आती है, सारे ओहदेदार पहुंचते हैं। और अगर मेरे मदरसे के मासूम तलबा को बमों से उड़ाया जाता है, हफ्ता गुजरे हुए भी कोई बाअसर शख्सियत उनके पास जाना गवारा नहीं करता। मैं क्या समझूं मेरी ये इज्जत है? मैं क्या समझूं मेरा जुर्म क्या है? मैं क्या समझूं मुझसे इंतकाम किस चीज का लिया जा रहा है? मैंने बुरा किया जो मुल्क को बनाया, मैंने बुरा किया जो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह का इकरार किया, यही मेरा जुर्म है। वरना आपने देखा कितने सारे लोग वो इस मुल्क के करप्शन में पकड़े गए, आज भी उन पर उनकी करप्शन आया और जाहिर हैं। बताइए 72 साल की तारीख में किसी पगड़ी वाले ने मेरे मुल्क का खजाना लूटा हो? बताइए 72 सालों में किसी मस्जिद वाले ने, किसी मदरसे वाले ने मुल्क का खजाना लूटा हो? बताइए मुझे। 72 सालों में किसी पगड़ी वाले ने मुल्क का कानून अपने हाथ में लिया हो? 72 सालों में किसी मदरसे के बच्चे ने मुल्क का कानून अपने हाथ में लिया हो? बताइए, कोई सबूत दीजिए। जब 72 सालों में मैं मुल्क का भी वफादार, मैं आईन का भी वफादार, मैं रियासत का भी वफादार, फिर उस वफादारी का सिला मुझे ये दिया जाता है, कभी मेरे चेहरे को चल नहीं किया जाता है, कभी मेरे सीने को चल नहीं किया जाता है, कभी मेरे जिस्म को जलाया जाता है, कभी मेरे मासूम बच्चों को बमों से उड़ाया जाता है। मैं उन माओं से क्या कहूं, किस तरह तसल्ली दूं जिन्होंने अपने जवान बच्चे, जिनकी उम्र 25 साल थी, जिनकी उम्र 30 साल थी, ये उम्मीद थी 4 महीने बाद वो बच्चा वापस आएगा, मैं उसकी शादी कराऊंगी। 4 महीने बाद वो बच्चा वापस मेरे घर पर आएगा, मैं फूलों का हार उसके गले में डालकर मैं उसको मुबारकबाद दूंगी, बच्चा तू आलिम बन गया। 4 महीने बाद जो बच्चा घर में मेरे माँ के पास आकर माँ उसके गले सीने से लगाकर उसे कहती, बच्चे तुझे मुबारक हो, तूने रब का कुरान हिफ्ज किया, वो बच्चा 4 महीने क्या अब 400 साल भी अपने घर तक नहीं पहुंचेगा। मैं उस मां को क्या जवाब दूं, क्या तसल्ली दूं उस मां को? और फिर जख्मों पर नमक पासी, छोटे मोटे वाकयात तो हो जाते हैं। अल्लाह करें, अल्लाह करें, अल्लाह करें कि तेरे बच्चों के साथ इस तरह के छोटे मोटे वाकयात हो जाएं, फिर देखूंगा किस तरह रोता है, किस तरह पागल होता है।
KPK کا IG کہتا ہے جی چھوٹے موٹے واقعات تو ہو جاتے ہیں، ہے بغیرت، یہ چھوٹا موٹا واقعہ ہے؟ مسجد میں قرآن پڑھتے ہوئے معصوم بچوں کا قتل کیا گیا، یہ کوئی معمولی واقعہ ہے؟ چھوٹے موٹے واقعات ہو جاتے ہیں۔ اگر اس کی جگہ تیرا بچہ مرا ہوا ہوتا تم تو دیوانہ ہو جاتا، پاگل ہو جاتا، کپڑے پھاڑتا، تیری بیوی، تیرے گھر کا، تیرے خاندان کا کیا حشر ہوتا؟ لیکن یہ خون اس لیے ارزان ہے کہ یہ میرا ہے، یہ خون اس لیے بے قدر ہے کہ یہ میرا ہے، اور یہ خون اس لیے بے قدر ہے کہ ان کے والدین نے، ان کے باپوں نے، ان کے آباء و اجداد نے ملک بنایا ہے جس پر آج تو عیاشی کر رہا ہے۔ یہ خون اس لیے ارزان اور سستا ہے کہ یہ اسلام کے نام پر بہہ گیا ہے، یہ خون صاف ہے، یہ دھوکے سے، فریب سے، سب ملاوٹوں سے پاک ہے، اس لیے یہ خون ارزاں ہے۔ لیکن اس خون کا قدر ہے، اس خون کا قدر ہے۔ اللہ کرے کہ اس کی وبال، اس کی نحوست میں اور آپ تک نہ پہنچے، لیکن حکمران اس خون کے گرف سے بچ نہیں سکتے۔ واللہ رب کے اس پیارے قرآن کو گواہ بنا کر پیش کرتا ہوں کہ قیامت کے دن ان معصوموں کا خون اٹھے گا اور ان حکمرانوں کا گریبان پکڑے گا۔ جہاں دنیا کی کوئی عدالت نہیں ہوگی، جہاں دنیا کا کوئی ادارہ نہیں ہوگا، جہاں دنیا کا کوئی بااثر شخصیت نہیں ہوگی، وہاں رب پکار رہا ہوگا لمن الملک اليوم، بتائیے کس کی بادشاہت ہے؟ کیوں شہید کیا؟ کیوں مارا؟ کیوں قتل کیا؟ کیوں خون بہایا؟ کیا جواب دو گے؟ اور بڑا تماشا ہوگا، بڑا تماشا ہوگا، ہم آپ کا بڑا تماشا کر لیں گے، لیکن آج ہمارے دل چلنی ہے، ہمارے دل زخمی ہیں، اس لیے کہ ہمارے نوجوان، ہمارے معصوم بچے ہم سے مسجد کے تقدس میں، مسجد کی چٹائی پر رب کے قرآن پاک کو پڑھتے ہوئے ہم سے لیے گئے ہیں، اور رونا اس پر آتا ہے کہ یہ پہلا واقعہ بھی نہیں، یہ آخری واقعہ بھی نہیں ہے۔ اگر یہ پہلا واقعہ ہوتا پھر بھی اتنا درد نہ ہوتا، اگر یہ آخری واقعہ ہوتا پھر بھی اتنا درد نہ ہوتا، لیکن غم یہ ہے، درد یہ ہے کہ 72 سالوں سے تخت مشق ہم ہی ہیں۔ ہم اپنا کیس آج اب عوام کے پاس رکھتے ہیں۔ میں نے گزشتہ جمعے بھی عرض کیا تھا کہ آپ نے اپنے علماء کی حفاظت کرنی ہے، آپ نے اپنی مساجد کی حفاظت کرنی ہے، آپ نے اپنے مدارس کی حفاظت کرنی ہے، آپ نے ان طلباء کی حفاظت کرنی ہے۔ یہ حفاظت کا ذمہ اب میرا اور آپ کا بن گیا ہے، حکمرانوں کا نہیں ہے۔ مسجدیں ہیں تو ہماری الحمدللہ، ہمیں فخر ہے، مدارس ہمارے ہیں، ہمیں اس پر فخر ہے، یہ معصوم بچے ہمارے ہیں، ہمیں اس پر فخر ہے۔ یہ کوئی تانے کی بات نہیں ہے، یہ کوئی شرمندگی کی بات نہیں ہے، لیکن خود آپ میں سے ہر ایک اور میں آج کے بعد محافظ بنیے۔ مسجد کا محافظ بھی ہم، مدرسے کا محافظ بھی ہم، پگڑی کا محافظ بھی ہم، داڑھی کا محافظ بھی ہم، مسجد کے چٹائی کا، فرش کا، مسجد کے اس ڈھانچے کا، مسجد کے تقدس اور احترام کا، ان تمام کے محافظ آج کے بعد ہم ہی ہوں گے۔ ہم اپنی ذمہ داری کا احساس کریں۔ اللہ پاک مجھے اور آپ کو، ہر مسلمان کو عمل کی توفیق عطا فرمائیں۔